सोहबत के मेला घूम घाम कठघोड़वा पर चढ़ ले बानी। ठेल ठाल के खींच खाच नन मैं टिकले पढ़ ले बानी। सोहबत के मेला घूम घाम कठघोड़वा पर चढ़ ले बानी। ठेल ठाल के खींच खाच नन मैं टिकले पढ़ ले बानी। रोपनी ला हम बिया उखड़नी थस करिए चे खुल ले बानी। बैठला पर जब कमर टूटे तब हो के खड़ा कोड़ ले बानी। रोपनी ला हम बिया उखड़नी थस करिए चे खुर ले बानी। बैठला पर जब कमर टूटे तब हो के खड़ा कोड़ ले बानी। पुतली पुतली गाछी चढ़ के आम के डाढ़ हिलो ले बानी। मचान पर चढ़ के चांद के देखनी मकई के खेत गोर ले बानी। पुतली पुतली गाछी चढ़ के आम के डाढ़ हिलो ले बानी। मचान पर चढ़ के चांद के देखनी मकई के खेत गोर ले बानी। मटर के छेमी तूड़ तूड़ पाकिट में भर ले बानी। मटर के छेमी तूड़ तूड़ पाकिट में भर ले बानी। पहलवान रही सिरकिया बाकी अखड़ा में लड़ ले बानी। मटर के छेमी तूड़ तूड़ पाकिट में भर ले बानी। पहलवान रही सिरकिया बाकी अखड़ा में लड़ ले बानी। सिरफल बाबा से होखे भेंट तो उनको के टुक ले बानी। चोर बनोर से पाला पड़े तटंदे कह दी लुक ले बानी। सिरफल बाबा से होखे भेंट तो उनको के टुक ले बानी। चोर बनोर से पाला पड़े तटंदे कह दी लुक ले बानी। पान की जब शौक होखे को दो के पता चबो ले बानी। विश्वास पर जब आँच आवे तो मुंह लाल बो ले बानी। पान के जब शौक होखे को दो के पता चबो ले बानी। विश्वास पर जब आँच आवे तब मुंह लाल बो ले बानी। ना रहे अतना नोट के गड्डी पोथर हड्डी कौशल बॉडी। अनंत का दिन है गुली डंडा रात जमे घन घोर कबड्डी। ना रहे अतना नोट के गड्डी पत्थर हड्डी कौशल बॉडी। अनंत का दिन है गुली डंडा रात जमे घन घोर कबड्डी। तो चाना मटर लागे हुरहा होत सांझ बगाई खुरहा होके सिमान पर मारा मारी लपक पड़े तब थाना फारी। चाना मटर लागे हुरहा होत सांझ बगाई खुरहा होके सिमान पर मारा मारी लपक पड़े तब थाना फारी। पहले मार पाछे दरहरिया धन्य धन्य माटी भोजपुरिया हट्ठा कट्ठा कौद काटी आंधी फेल जब चलल लाठी। पहले मार पाछे दरहरिया धन्य धन्य माटी भोजपुरिया हट्ठा कट्ठा कौद काटी आंधी फेल जब चलल लाठी। खेत जोतेला धान रोपेला हेंगा हौर चलो ले बानी। बनिहार संगे हरवाह संगे हमहू बनगड़ी मनो ले बानी। खेत जोतेला धान रोपेला हेंगा हौर चलो ले बानी। बनिहार संगे हरवाह संगे हमहू बनगड़ी बनो ले बानी। तो मंगा मंगा के खेतन से बोझा पर बोझा सजो ले बानी। अब बैले से दौनी करके बोरा के छली लगो ले बानी। मंगा मंगा के खेतन से बोझा पर बोझा सजो ले बानी। अब बैले से दौनी करके बोरा के छली लगो ले बानी। तो हट करके छटका दीने पड़ाका भी फोड़ ले बानी। हाथ जरल तो जरल मगर फुलझड़ियो हम छोड़ ले बानी। हट करके छटका दीने पड़ाका भी फोड़ ले बानी। हाथ जरल तो जरल मगर फुलझड़ियो हम छोड़ ले बानी। तो होमवर्क जब ना होके तो कहानी मस्त गढ़ ले बानी। फ्लैट लगल तो लगल बाकी फिल्म खूब भज ले बानी। होमवर्क जब ना होके तो कहानी मस्त गढ़ ले बानी। फ्लैट लागल तो लागल बाकी फिल्म खूब भज ले बानी। स्कूल से जब घर लौटी तो बोका से बोका लड़ो ले बानी। माई जब सो कौज पूछस तो उनको के पाठ पढ़ो ले बानी। स्कूल से जब घर लौटी तो बोका से बोका लड़ो ले बानी। माई जब सो कौज पूछस तो उनको के पाठ पढ़ो ले बानी। पढ़ाई सेवा छब आँख अलमारी सजो ले बानी। पढ़ाई सेवा छब आँख अलमारी खूब सजो ले बानी। तब बात मानो चाहे मौत मानो सरस्वती पूजन कैले बानी। पढ़ाई सेवा छो आँख अलमारी खूब सजो ले बानी।
तो बात मानो चाहे मौत मानो, सरस्वती पूजन कैले बानी। फुटबॉल के महारथी बुझो, आपन टीम बनौले बानी। विश्वास करो चाहे मौत करो, पुलिस टीम हरौले बानी। फुटबॉल के महारथी बुझो, आपन टीम बनौले बानी। विश्वास करो चाहे मौत करो, पुलिस टीम हरौले बानी। धन्यवाद। नमस्कार, हम बासुकीनाथ सिंह भोजपुरी लोक रंग चैनल के देत रही प्यार। राउर स्नेह आ सहयोग ला बहुत बहुत आभार। देखत रही, देखावत रही आ सब्सक्राइब करके हिम्मत बढ़ावत रही। कुछ फेयर करी, कुछ केयर करी आ लाइक के संगे संगे शेयर करी। धन्यवाद।